अच्छा सुना, उ जे सैयारा वाला गायक रहे नु, जेकर वीडियो देख के तू कहले रहला कि ओकर प्रोग्राम करावल जा। हाँ हाँ ओकरा से बात हो गईला, परसों रात के ओकर प्रोग्राम रखाइल बा। कुल गांव के लोग जमा होखी। मजा ही तब था। जवा में पीर बारी धनिया उठेला करे जवा में पीर बारी धनिया उठेला करे जवा। तो हरे कारण गोरी घर बार छोड़नी, हरे कारण गोरी घर बार छोड़नी, छूटले नगरिया के ओही काला खातवा के छोड़नी नौकरिया, ओही काला खातवा के छोड़नी नौकरिया। माटी भइल सोनावा के बारी मोरी धनिया उठेला करे जवा में पीर बारी धनिया उठेला करे जवा। पिंजरा सबुग रंग सुगना, सोनमा के पिंजरा सबुग रंग सुगना, बोलेला प्रीतिया के नित गोहरावे तोरी नान्हे के नैया, नित गोहरावे तोरी नान्हे के नैया। कप के नयनवा से निर्बारी धनिया उठेला करे जवा में पीर बारी धनिया उठेला करे जवा। कंचन काया मोरा भइले पराया, कंचन काया मोरा भइले पराया, जियरा भइले बदना, चढ़ती उमिरिया में भभूति रमोली, चढ़ती उमिरिया में भभूति रमोली। तोरा पीछे भइली फकीर बारी धनिया उठेला करे जवा में पीर बारी धनिया उठेला करे जवा में पीर